जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, हमन फाइनली अमलेश नागेश के गांव में पहुंच गए हन, है ना। अब ओकर घर ला देखाए बर हमन जात हन अमलेश भैया के घर में। अब अमलेश भैया के घर में बस ये ह घर के सामने एक स्कूल है, ओकर घर हरे। ओकर मम्मी हरे तो वही है। अमलेश नागेश घर के हरे, अउ एकर वीडियो बनाए रहिस हे, है ना, भागे वाले। अब एकर जगह ल जानत हो आप मन भी, है ना। अमलेश नागेश भैया के घर लोगो बहुत बढ़िया, है ना। यही हरे ओकर घर। तो अमलेश नागेश भैया के इहाँ कार ला रखत हुई ना अपन। हाँ, इहाँ कार ला रख। हाँ, अउ फिर अमलेश नागेश भैया के का ए, वो देख, ओकर बाइक। तो आप मन ह अब ओकर घर में जाके देखबो, है ना। नागेश भैया के घर। ये देख। आओ ना, आओ ना, बैठो। ये पाला ले, घर में। हाँ, चल, मैं लाओ, चल, लाओ, चल। संगवारी हो, हमन अमलेश नागेश घर के पानी पियत हन। पानी पियत हन, ये दे। देखो, बहुत मीठा यार पानी। है ना? देखो। बहुत मजा आ गया। अब हमन सीधा चलबो अमलेश नागेश करा। फाइनली हमन अब जात हन भैया के घर। अब कल 15 अगस्त तक तैयारी चलत हे तीन, बहुत सुंदर। क्या नाम जो भाई वाला है। तो ये गांव हमन भैया अमलेश नागेश से मिले बर जात हन। देख न, चिखला चाखला बल्ले हमर दोस्त मन उदा आत हे। गाड़ी स्लिप मार। कुछ देर बाद नजारा। पल्सर वाले मन कति चल दे गे? ओकर कार के चिन्हा दिखत पूरा। असले नहीं ना, पल्सर है। हाँ। अउ गाड़ी के चिन्हा तो दिखत भाई हे। से मन से मिल सकथन, उम्मीद हे पूरा हमर 90%। लेकिन अभी तो अमलेश नागेश भैया, अब दोस्त मन रुक गए वहाँ, देखो, है ना? कार नहीं दिखत हे। गाड़ी ल छोड़ दे, गाड़ी तो दिख गया, अमलेश नागेश भैया मिल गए, उकर कार ल देखात हमन ह। अमलेश नागेश भैया, वो दे, उकर कार हरे, ये दे, देखो, उकर कार ला। अमलेश नागेश भैया, वो दे, मिल गए। भैया, कुछ बोल। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर बड़े भाई फिर से मिले हैं बहुत दिन बाद। सूरज भाई कैसे हैं? सूरज भाई एक नंबर है। जामुल। जामुल। जामुल निवासी। सब कोई कहाँ करे? बालोद से मैं हरों भैया। भाई मैं हाँ। ते जामुल जाना था। ए मना भाई। से बोल लो, I love you. पानी गिरत हे एकदम। पानी गिरत हे, ओकर सेती मोर वीडियो शूटिंग रुक जात काका। भैया। कर दे अब। अरे रुक। हे भगवान, पानी छोड़ दे। नहीं यार, भले वीडियो बने चाहे मत बने, लेकिन पानी गिरे यार, काबर ना बहुत ज्यादा जरूरी है। हाँ। किसान मन के। अरे वीडियो 1 महीना नहीं है, 2 महीना नहीं है, लेकिन धान पान ज्यादा जरूरी है यार। रुकना रे, हाँ, मुड़ी ढाकन बात तो, मोर जेठ बात तो बिल्कुल सही है। अब मिलना है भैया वाला तो 27 तारीख। वहाँ दे देखो, वहाँ दे। कहाँ है? दिखत हो दे, वो दे, देख ना। अरे कहाँ रे, मोला तो नहीं दिखत रे। ऐसे काय पहिनथे रे? बाबा जोगी बनत का रे? बाबा जोगी बनत भैया हमर। अरे एला पहिनथो ना तो पानी के पता नहीं चले, भले मुसवा चाप दे अलग। हाँ, एकदम। नहीं, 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 पानी पड़त गा, मैं सामान खोजे जात हूँ, सामान वाला भुला गया हूँ ना, बंदूक वंदूक ला भुला गया हूँ गा। नहीं, वो छोटे छोटे सामान है मोर गा। जो फिर रहा नहीं कर रहा मैं आज तुरंत। भैया, अभी युद्ध, मतलब अभी कौन से मतलब शूटिंग में आहो? अभी चर यही चलत हे, का बोलथे, जॉम्बीज 2। हाँ, तो आप मन कहाँ जात हो भैया? मैं हाँ सर, मोर सामान मन सूट मन लेके आते हैं, तो लोकेशन में मार्क कर दूँ मैं, हाँ। हाँ। और क्या तो हमर भैया, ए हमर भैया अमलेश भैया कार हरे हा। देखो, अभी अबे। देख सकथो अमलेश भैया गाड़ी। मन तो हमन ला दिखाए बर जाथन जॉम्बीज, जेकर शूटिंग होए रिहिस ओ जगह, है ना। जॉम्बीज के शूटिंग सब इही जगह होए हे। देखो, अउ जो खोदे हे ना, ते इही जगह खोदे हे, देखो। कोन ला खोदे रहिस रे? इही जगह जो अच्छा, खजाना इही मेर मिले रहिस का रे? अउ जो खजाना रहिस ना, ते इही जगह रहिस बिल्कुल। देखो, खजाना ह बस इहीच कर रहिस, ये दे। ये दे, देख सकते हो, पूरा सामान मन माढ़े। यहाँ से अंदर गे रहिस, धरती अंदर। अबे धरती से। यही मेर खजाना नहीं रहेगा का रे? देख तो रे, खेमलाल। खजाना इही कर रहिस हे। खजाना मटकी में रहिस, देख। अउ पूरा अमलेश नागेश भैया के पूरा दोस्त मन हरे, जो यूट्यूब में काम करथे, ओकर साथ। तो फिर देख सकते हो, बाल्टी, लोटा। अभी पानी छोड़ दिस त हमन निकलेन एकदम झिझुत्ता मन टाइप के। चूल्हा रे, दिखा ना। चूल्हा रे। एकर भात साग रांध के खाइस अभी। हमन जात हन अब। एहर पतवा भाजी बना रही। एकर बना रहिस पतवा भाजी, एकदम तबाही टाइप के। तब ये गाड़ी ला है अमेरिका से। ये देख गाड़ी सकते हो। तो सुजुकी, लेकिन मोनो यामाहा के। है ना, ये जबरदस्त है गाड़ी। करीबन इकर रेट अभी कतना हुई? 1.5-2 लाख। 74,585 रुपया। है ना? बंदूक मन ला देखात हूँ, ये दे। ये बंदूक। बंदूक है बिया मन के, ओ दे। पूरा देख सकथो। यार, हमला AWM मिल गए। अबे AWM मिल गए का रे? तब नागेश बिया के एक झन दोस्त से मिलात हूँ, जो बिया कुछ बोल तो। नहीं। लेन भाई, बोल देन यार। नहीं, नहीं बोलो भाई। नहीं आए का? ज्यादा बात नहीं करेंगे। देख तो, देख, एक कार 98 मिल के मोला। त ए दे पूरा नागेश बिया। देख, हमन फ्री फायर खेले ला पूरा सामान हरे ए दे। AMW देखा भाई रे, तो ये दे, मोला AWM ए मोर कार 98। कहाँ है रे बंदा, कहाँ है रे? जो हे बिया, तेला जानत हू आप मन ह। जॉम्बीज में काम करे हे बिया ह। एला नहीं लेगा? नहीं, नहीं, वो खराब हो गया। तो एमे तो पॉन्ड्स पाउडर रखाए रहिस हे, तेला खूंद खांद के पूरा रौंद डरे। पॉन्ड्स पाउडर ए ले। ये मोर बेचारा घर से लाए इसे मस्त। अबे, मैं बॉडीगार्ड हूँ का रे? तो संगवारी हो, नाच में नहीं गोली मार। अब काला दिखाओ मैं, हाँ। अब ए हरे बिया हमर शुभम बिया, जो कि नागेश बिया से। ते नाच में नहीं, मैं तोल गोली मार दूँ। अब देखो। नाच। फुल मतलब यहाँ चलत हे, है ना? जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं। मन जो एक झन अउ दोस्त देखात हूँ, एक झो दिल्ली से आए हुआ वीडियो शूट करे बर बिया हे दे। दिल्ली नहीं, बॉम्बे से। बॉम्बे से आए बोला, देखे दे, है ना? मोला बॉडीगार्ड के नौकरी मिल गई रे। ना भैया। हाँ भैया। अभी शूटिंग अभी कौन से वाले होथे? अभी होथे जॉम्बीज 2 के। जॉम्बीज 2 के। हाँ, तो भैया कब तक आ सकथे वीडियो? ये हर अब 3-4 दिन में आ जाही। 3-4 दिन में आ जाही तब। पानी ह गिरत यार, नहीं तो फिर आज कंप्लीट हो जाए रहती। हाँ, तब तो आज तो शायद है। तो संगवारी हो, वीडियो देखे बर जरूर का का का? झन भुलाहू कि झन भुलाहू। वीडियो ल देखे बर। अउ लाइक, कमेंट अउ शेयर करहू अउ चार झन ला अउ बताहू। अउ बताहू। बताहू, अउ चार झन ला धर के अउ आहू। जी छुट्टा बनता है। एमे तो AMW अउ कान BMW पड़े रहिथे, AMW, BMW, हाँ। सब खड़े रहिथे, अउ गन उन ला चोरा के नहीं लेगना है, काबर भाई मन के शूटिंग में दिक्कत हो जाथे। हाँ। तो जतका यूज करना ततका यूज करहू, अउ एक्स्ट्रा गोली बिल्कुल मत चलाहू। हाँ, काहे गोली के अभी रेट ज्यादा हो गए। मारा चला। लॉकडाउन में रहे तभी बढ़ गए फिर। हाँ। तो दिक्कत। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, संगवारी हो, हमर अमलेश नागेश भैया के जॉम्बीज 2 आप मन एक दो दिन में देखे बर जरूर मिलही, है ना। बहुत धमाकेदार भैया ल दिखात हों, जॉम्बीज के शूटिंग में अभी व्यस्त है अभी। अरे हट ना भाई, हट ना। पूरा हावे जॉम्बीज वाले मन हो दे। शूटिंग होत का भैया अभी? जॉम्बीज के शूटिंग होत का भैया? भैया, जॉम्बीज के होत का? अउ जो जॉम्बीज 2 पगला। अउ ये दे अमलेश नागेश भैया कैमरा है, है ना? सोनी हरे का? गजब। तब कैसे बोल तो भैया। अभी जॉम्बीज के शूटिंग होही, ये पूरा। हाय बोलो नहीं यार, कुछ तो बोलो यार तुम। जॉम्बीज भी। काला खाओ यार आज नाश्ता में नागेश भैया। नाश्ता में बटेला। बटेला का चीज होथे यार वो? खरगोश, खरगोश। खरगोश मतलब खाओ इसका हो? हाँ। बटेला वाला देसी में, काय कहते रे? चलो ठीक है। छत्तीसगढ़ संगवारी, संगवारी हो, जॉम्बीज के अभी शूटिंग शुरू हो गए है नागेश भैया के। मेन मेन अउ जामुन में बस मोर का बस रे एकलौता, मतलब दुर्ग क्षेत्र में। देखो यार, कति चिखला है एकदम छबीड़ छाबड़ टाइप के, है ना। अमलेश नागेश भैया के कार हरे हा, जो बहुत बहुत महंगा है कार है हा। नागेश भैया के नवा कार हरे हा, देखो। नहीं, वो मोबाइल है ना। अब यही वाले में धमतरी गे रिहिस अमलेश नागेश भैया हा। अमलेश भैया डिस्कवरी वाले यही साइड आए रहिस हे पूरा वीडियो शूट करे बर। दिखात हों, थोड़ा भूख भी लगत हे यार, तब वो दे नाश्ता पानी जो भी अपन हावे, वो यही कर खाबो। हमन मिल के जात हन। देखो दे नागेश भैया, I love you बोल दे। लव you भैया। अब भैया, ठीक है भैया। फिर मया दया रखे रहू भैया, है ना? हाँ। फिर कभू आबो, तो बिल्कुल, बिल्कुल। मैं मैसेज की रिप्लाई नहीं कर पाया हूँ, काबर कि सुबह मैं वीडियो डाले, ओकर बाद आगे हूँ भैया, बताओ ना आप मन ला। हाँ, वही नाम से थोड़ा हड़बड़ हड़बड़ में। ठीक है भैया, ठीक है भैया, धन्यवाद भैया। वो ना फुल समय देतिस तुम्हाला, लेकिन का है ना, थोड़ा वीडियो में व्यस्त है ना भैया, इस कारण, है ना? चलो, चलो, है ना? सामान ला निकाले ना भैया। हाँ। बाय बाय भैया। सब में ते जल्दी। बाय बाय। जय जोहार। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी, अभी हमर जॉम्बीज 2 के शूटिंग चलत हे और अचानक से भैया मन के मुलाकात हो गया। अभी हमन अब घनघोर जंगल, बियाबान जंगल में हवन और यही शूट चलत हे। तो भैया मन के मुलाकात हो गए, बहुत अच्छा लगत हे भैया। अउ हमन आहन एकदम झिझुत्ता मन टाइप के भैया से मिले बर। रुक ना रे, माहौल झाऊ माऊ करन दे रे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, कैसे लगिस वीडियो हमर भाई के? अगर संगवारी हो आप मन ला वीडियो पसंद है तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दू, एक लाइक they दू और शेयर कर बिल्कुल झन भूलो, ताकि हमर भाई के चैनल के वीडियो के अपडेट आप मन ला हमेशा मिलत रहे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।